ए साहब, पानी ला तो। ये साहब हरे? हाव। लेकिन दिखे में तो नौकर कस दिखथे। त ये नौकर ही हरे। त नौकर ला कइसे साहब किथस गा? एकर नाम साहब हे। हव। हट के नाम रखे। हव, एकर ददा बहुत दूरदर्शी आदमी हे ना। दूरदर्शी याने? बहुत दूर के सोचने वाला। अच्छा। हव, एकर ददा समझ गे रहिसे कि आज के जमाना में साहब बनना मुश्किल हे। इही सोच के एकर ददा ह एकर नाम ला साहब रख दिस। भयंकर दिमाग लगाइस ता। हव। अउ बता, कइसे आना होइस? मोर गुड्डू आहे कका, त उही पाय के मैं छट्ठी घाट छोड़े बर आए रहे हंव। त गुड्डू के का नाम रखे जी? वइसे तो मोर गुड्डू के नाम मुक्कू रखे हंव। वाह, मुक्कू नाम बने हे। लेकिन तोर बात ला सुन के ना, महूं ह ना मोर गुड्डू के नाम ला ना बदलहूं कि कहत हंव। अच्छा। हाव। त अब का नाम रखबे तोर गुड्डू के? अब मोर गुड्डू के नाम प्रधानमंत्री रखहूं। अच्छा। हाव। का हे गा, प्रधानमंत्री बनना मुश्किल हे, तेकर ले ओकर नाम प्रधानमंत्री रख दूं।